हेलो दोस्तों, नमस्ते। मैं हूं माधुरी यादव। मेरे चैनल का नाम है ऑफिशियल माधुरी 63। एक देवी पचरा सुनाने जा रही हूं। कैसा लगेगा कमेंट करके ज़रूर बताना। फुल आवाज करके सुनना। चुनरी पराजी बाणी मैया हमार हो, चुनरी पराजी बाणी मैया हमार हो, चुनरी पराजी बाणी मैया के माथे टिकौआ खूब सोहेला, मैया जी के माथे टिकौआ खूब सोहेला। टिकवा पहनाइब हमा, टिकवा पहनाइब हमा, नथिया सहित हो चुनरी पराजी बाटी मैया हमार हो, चुनरी पराजी बाटी मैया हमार हो, चुनरी पराजी बाटी। मैया के हाथे में कंगना खूब सोहेला, मैया जी के हाथे में कंगना खूब सोहेला। कंगना पहनाइब हमा, कंगना पहिराइब हमा, चूड़िया सहित हो चुनरी पराजी बाटी मैया हमार हो, चुनरी पराजी बाटी मैया हमार हो, चुनरी पराजी बाटी। मैया के हाथे मैया के पाँवा में पायल खूब सोहेला, मैया के पाँवा में पायल खूब सोहेला। बिछुआ पहनाइब हमा, बिछुआ पहनाइब हमा, छगला के साथ हो चुनरी पराजी बाटी मैया हमार हो, चुनरी पराजी बाटी मैया हमार